ना, सबेर पहली उरा आ कै धरी। क्यों रे, ऐसा गेरेगी के? हैं? बेल आज। घरां में रोटी ठंडी होण लाग रही। क्यां कै गेल्यां धकावां उननै? तो लेके तो आऊं थी, तेरे भी समाई कोन्या। भरवा ले ही। कोनी मिली होगी। बस, आड़ै सी आके बात लागी, उड़ै सी आके बात लागी। इनकै ना मिली, किसे और कै गढ़ लेंदी। तीन बार ताता पाणी गेर लिया मेरे आगे, कोनी आंदा घी। जाए तो बैठी थी, क्यूकर रसाई आ जा। घरां चाल, इब ताता पाणी में तन्नै फूकूंगी मैं। मन्नै तो फूक के देगी, काम तो करया ना जांदा। जब घर नै बिलो ल्यो, तो क्यां नै धक्के खाणे पड़े लोगां के? हाँ, घरां आग लगा द्यो, घर आला बिलो ल्यो। कड़ै तै आऊंगी मैं खळ की बोरी, नुए ना आती, ठीक है? डेयरी में जावे है ना, तो दो आने घरां आवे है। दो दो खोला सै, एक का बिलो ल्या अर एक का बेच द्या ना, तो भी खळ का काम चाल ज्या है। हाँ, तारा फूक दो सारा सब किमे धड़ में, बेरा नी के आग लागी पड़ी है। ए, मैं आगे ना होली का। मैं तो किमे ना खांदी सी, मेरे पर सारी हजार जली तू के खावे है? पाछे अंदर है तू तो। रहण दे, सब नै बेरा सै कितनी क लोभण सो। काम तो करया ना जांदा, क्यों? उसमें खबात होवे, जिमाणा पड़े, ताता धरणा पड़े, बिलोणा पड़े, हैं? खळ की बोरी खातर कोन्या करती तू। जै इतनी मेर आवे है ना, तो कर लिया कर। गोड्यां में पाणी कोनी पड़ रहा तेरे। सबेर पहली डक डक हांडण लाग जे, इतना तो आप भी कर सके है तू। तो ये भी थारे खातर लूडो उठाई। शौक कोनी मन्नै घर घर हांडण का, दाणे ना मांग के ल्याऊं मैं। इब लगोड़ा के मन्नै रोवे थी, अक तेरे भाइयां नै रोवे थी। फालतू नहीं बोल जाएगी, बता दी मन्नै। अच्छा। 100 बारी मेरे भाइयां तो नहीं चली जाएगी। जाऊंगी और खूब जाऊंगी। अरे तेरे लेना रो ले फिर। मैं शर्म तो सा कोनी, गाल में जुलूस काढण लाग जाएगी। आगे न हो ले, कर ले काम। आगे न हो ले, मेरे तो या समझ में कोनी आंदी, तू मेरी सासू सै अक मैं तेरी सासू सूं? सासू तो तू ए सै, फिर तेरा चौतरा मंडवा के सर पर धर ल्यूं। मैं सर पर बैठण की ना कहंदी, सर पर तो तू बैठ रही है म्हारे। हाँ। दुनिया का बहू सै फिर तेरे तो तले तले। दुनिया का बहू है ना, तो दुनिया के बहू देखिए कोनी फिर तने, ठीक है? तेरा भली आ रही होंगी जितना बात आवे है। ठीक है, थारे तो भली के सै कोई, तेरे तो मुंह में बोले कोन्या। मुंह में जबान तो बतेरी है, पर लोगां की शर्म नै चुप हूँ मैं। शर्म तो कोन आंदी होगी तन्नै, हैं? बहू गेल्या खसिये पाड़न लाग रही तू। मैं तो बहू नै किमे ना कहंदी, या दंगा लड़न लाग रही गाल में। और बुआ कह दे मन्नै, या कसर रह रही है किमे कहंदी कोनी। देख ले। बेटी, तू ए चुप हो जा, क्यों तमाशा दिखाण लाग रहे हो गाल में भागवान? भीतर मर ल्यो। मैं तो बतेरी चुप सूं, पर इसका कोनी अक्कल आवे। ना भिड़या कर भागवान। भिड़न नै मैं क्या कहूँ थी, मैं तो काम सिर जा रही थी, उड़े जाके खड़ी होगी, शर्म तो कोनी आंदी इसनै। ठीक सै, जा। ठीक सै, जा। रायता बना लिए, बथुआ लिया था कल। देख ले इसका काम, सारा आगे के ली, इसकी लाइन ही ठीक मिलाई जावे, नी कोनी अगली दुखी हो रही है। कितना चटाऊं इसने। घणी करड़ी ना होवे, काम तो करना पड़ेगा, कुकर पैर पड़ जाएगी नी तो। आजा तू, जमा छाती फूक राखी है, तू है कोनी काम का एक तो। क्यों, के हो गया? तने न्यू बेरा, लेर जदी पट्टा तार दे या, ढंग से तने लेन कोनी मिलाए जावे। 20 बार नू कह रखी है, तेरे को लेके दे रखा हो, लगाई तो थोड़ी पुली का, जमा चिकनी होई पड़ी है। अच्छा, तो ऐसा काम करना है नहीं तो कर लिया कर। अरे ये पुली मेरे तै कोनी कुटदी, कुट लिए से हमने। क्या तै? तो 20 बार पट्टा उतरे, बार बार बंद करनी पड़े, कितनी दुखी हो ज्यूं मैं, सारी गिरदाम हो ज्यूं। नीत करोगे ना नीत है, जिद आपे बरकत हो जाएगी। ये थामे नू सोचो हो, अक इस तै पैंडा कुकर छूटा चाकी गंडासा तै, तो पट्टा तो कुकर चाल लगा लाइन पे। मेरे तै सिवा चाकी गंडासा का लोहा लगनिया कोई कोनी, मैं ही हूँ सारे दिन लगी रहूँ। उदन तेरा बाप आन हो रहा घेर में, जमा नू डोगे ला ला देखा था, मोटर कौन सी कंपनी की, गंडासा कौन सा है। तो न्यूए छोरी दे दे, देखना तो पड़ा ही है, के रोज में नंग होता मैं। तो फिर चला ले बे, हम चला ले। हमने के बेरा पट्टा था, इसा काम पावेगा, मेरे बाप ने तो सुथरी सोची थी। बता रखी तेरे ती मने, सारा काम ठीक चलण ना रहा है। काम में ना वो कर लिया करो, ध्यान है। इतनी मेहनत कोई कोनी करदा। इसा पट्टा होना चाहिए, फट दनी तो छानी कुट जाए, फट दनी चून पीसे जावे। यो के मतलब होया, 50 बार पट्टा बगा दे। उड़ा कुतड़े में बैठी बैठी फोन तो डाउनलोड मार लेंदी, उड़ा कटे जाइए, सामने आपे कट जाएगी, आना है कोनी। कितना टाइम है मने जो फोन चलाऊं मैं? सारा दिन सवेरा लागू, रात हो जाएगी। बात और मारे फिर। एक और है घर ने, उसने कह दिया करो काम थोड़ा घणा। वो बेरा नहीं एक और कड़क गई दी। बस बेरा नहीं आंदा, झोटा कितनी लाग रहा, मन में पूछ सका है के देखा तू। अरे वो टांगली दे रखी थी। टांगली है बाबा, टैंगली, बोलण का लखण कोनी। पड़ी होगी उरे भीतर। चलो मैं ले, क्यों आड़े डांडम डांडा हो रही है? माँ पीस दूंगा चून, तेरे तो रोना पड़ा रहा है। खाली बैठ के खुआ दे तमन तो कितना ही। ठीक है, तो यही बात है, नहीं तो ठाली बैठ के खाऊंगी मैं, कोई काम का थका लगाऊं। मेसा खड़ी है, पानी प्या दिए, गोबर गेड़ दिए। जाइए तू आड़े तै, ले तेरा बंगड़ी नहीं मारू तो। फिर क्या, मैं नहीं आपे कर लूंगा। पानी पहनती तक। मैं नहीं कहूँ, आ छोड़, आ छोड़ दे, अपना गली में देखा लोग। बात मुंह तै करया कर, हाथ लगाने की जरूरत कोनी। आगे नै हो ले। हाँ। किमे कोनी करदी तो, करवा ले, आजा। तेरे तो देवते भी करेंगे। करदी कोनी काम है। रांड नै किमे मतलब है नी। अरे ओ कालू, आ जा ने, जमा चिचड़ा नै खा लिया तो देख क्यूकर टांग कर रहा है, मन्नै और मारेगा बुढ़ापा में। हैं, देखिए। बड़ा उछलै है बैरी। डट जा, मारे तो गाबे। अरे एक डब्बा ल्या दे ने पाणी का, ये चिचड़ तोड़ गेर दूंगा इसमें। ले ले, वा होती रही, रोज अग पड़्या। यो तो नरा तो रहा सै, जमा यो कूद गया होंदा मेरे ऊपर ही। तो तन्नै उड़ै बैठणा जरूरी था? अरे चिचड़ खाण लाग रहे इसने, बेचारे पै तरस आ गया, मैं खून चूसेंगे, माड़ा मोटा तो रह रहा इसके में, नाल दे दे के मसां पाल्या मन्नै। फिर आजकल और इलाज बतेरे सैं, डॉक्टर नै बुला के टीका लगवा द्यांगे, मर जांगे सारे। ठीक कह सै तू, किसे दिन मन्नै लपेटे पावैगा यो। वाए बात सै, दूध पी राख्या इसनै ज्यान का, तेरे बस में आवै था यो। अर इस बात नै तो छोड़ो, न्यू कहूँ थी, तमन्ना का फोन आया था, उन्नै साल भर हो गया आई, आण की कहवै थी। न्यू कहवै थी, माँ आ ज्या के, फिर डर भी लागै सै, कदे वा आ ज्या अर ये बहू उसका मान सा मार दे नै, भीतर भी ना बड़ण दे छोरी नै। अरे बोली गादरी नै पाड़ राखी सै के तू? छोरी आ जाएगी मेरे। अरे बहू अपणे गेल्या चाहे कितनी लड़ ल्यो, छोरी के धक्के कोन्या मारै। हाँ, इनकी सै तसल्ली, मान्नो सो थाम, ये किमे कोनी कहेंगी। 24 घंटे मेरे गेले सींग फंसाई हांडी जाए, हैं? छोरी नै बख्शै थी के? अरे कोई नहीं, इसी ना है। अरे इब्बे तै के आपां नै जमीन तरवा दी इनके नाम है, इब्बे तो आपां बैठे सां, इब्बे तो बुलावांगे छोरी नै, पाछे तो ना बुलाइयो म्हारे मरयां पाछे। रहण दे, तेरी ये बात धरी की धरी रह जाएंगी। और मैं तो न्यू कहूँ थी, एक बार पूछ लेंगे इनतै। अरे, किसी बात करण लाग रही है तू? क्यों गितड़ा बणा रही है? इब तू पूछेगी, वो तेरे तै आडी बोलेंगी, और फिर खड़्या होए खंडक बाजणा ढूंढ में। सीधी आण दे छोरी नै। आण दे, आण दे, कहवै सै, जब आ जाएगी तो फिर मेरे पै ना सुणी जाएगी। जब मेरी छोरी नै किमे कह देगी तो फिर न्यू कहेगा, तू बोलै सै। अरे कुछ ना, इस जबान नै थोड़ी कंट्रोल रखिए, कुछ नहीं। न्यू कह रे प्यार तै बोलो तो शेर भी पिंजरे में आ जा सै, या तो इंसान सै। मैं सींग मारूं उसकै प्यार तै बोलण नै, काम की तो कहूँगी घर में। अरे कुछ ना, पागल है, टिकड़ा खाणा सै। इब खामखा ही रोळा करे जांगे, टिकड़ा तो जांदे रहेंगे। अपणे तो इब टूट जाए, बेरा लागे, कै दिन के सांस सैं। काम करां नै, जब भी देख ले रोज ही के टिकड़े मिलै हैं, अर जब बैठ गए, फिर जमा ए इज्जत कोन्या, मन्नै तो दिखण लाग रही सै पड़ी। अरे ऊत रांड मान जा, 1 घंटा हो गया तन्नै मैं समझाण लाग रहा हूँ। ये बहू अपणे गेल्या इसा व्यवहार कर रही है, जब छोरयां नै बेरा लाग गया ना, इस एक घर के चार बारणे हो जाएंगे। ज्याए तो शरमा री हूँ मैं, अर जब बात खुद की जामे आली पै आ जा ना, फेर नहीं डट्या जागा स्याणा, मन्नै ना कह दिए फेर। जे तू बोली ना बीच में, तन्नै मार डोगा ल्यूंगा। यू ननद भाभियां का मामला सै। फेर ननद भाभियां का मामला सै तो छोरी नै किमे कह तो अच्छा लागै सै के? अरे वो आप्पे सुलझा लेंगी, चुप रहा कर माड़ी सी। मैं तो चुप्पे सूं, our new भी बेरा सै, आपां तड़कै मर जावांगे, अर पीहर तो भाई बाप जां तै होया करै, फिर भी थोड़ी इन्नै भी तो सोचणी चाहिए ना। आदमी की कदे ख्वाहिश पूरी कोनी होंदी, कर ले इस धंधे नै। अर मैं टीका कोनी लुआऊं इसकै, चिचड़ खुद ए तोड़ूंगा। न्यू तो मन्नै बेरा सै, पीस्या का पूरा चिचड़ सै, कदे रपिये ना लाग जा, जा। अर मन्नै ना बोल दिए मारै जद वो। ठीक सै, लागी रहो। और काले? तार तो सही लाग रहे हैं, फिर या लाइट क्यों ना आती? घणी दुखी कर रही है, चाकी भी चलाणी। मन्ना। हाँ। के करण लाग रही भगवान? ये तार जोड़ के देखूं हूँ। ये तारां में क्यों मारै, चपकै मरेगी के? तो के करूँ, काम नहीं करणा के घर का? अरे मूधी खोपड़ी की, लाइट तो आ रही है, अटावैगी के इन्नै? कितै लाइट ना आ रही, तीन चक्कर नीचे के मार आई मैं, वो इन्वर्टर भी चार्ज ना होता। अरे बोळा दिमाग आली, उसकी एमसी गेर राखी है मन्नै, तड़के इसमें धूमा उठै था। बता चार्ज कित तै होगा वो? मिस्त्री नै बुलाण जा रहा था मैं। उस इन्वर्टर का के करां, लाइट लाइट जिसावै बस, गंडासे चालै हैं, चाकी चालै हैं। फेर मिस्त्री नै बुलाण जा रहा था मैं, इब वो आके नै कर देगा ठीक है। ठीक सै, वो मिस्त्री आ रहा है ना, उस पै दाऊ तार जुड़वा लियो, तीसरे दिन आड़ै तार टूटे पावै हैं। बुलाया तो ठीक ए करण खातर है, ठीक तो करके जावैगा। मैं न्यू कहूँ थी, मेरे आला तो प्रियंका फोन ना ठाती, तू फोन करके देख ले, कड़ै ती पहुंची वा। मैं तो नाट गया उस ती। नाट क्यों गया? आण लाग रही थी मेरे तै तो, न्यू बोली भाभी मैं आऊँ हूँ। तन्नै तो बेरा है उस बेबड़ा का, उसनै आड़ै बुला लेंगे, वो पाछै डांगरां नै भेज देगा। फिर उसका तो काम ही यो सै, कदे सुधरै है वो? तन्नै भी कै बै समझा राख्या है, मैं म्हारे घरां जाऊं कि नहीं जाऊं? कोई बात कोनी, फिर तन्नै कुण नाटै है भगवान, तू जा। आड़े का काम कोनी संभलै, मैं चली जांगी तो। क्यां तै हो आड़े का काम, बता मन्नै के करणा है? अपणे दो रोटी पाऊंगा अर खाऊंगा अर सोऊंगा, बता। डगर जा तू, तेरे ती नाट्या हूँ के मैं? ठीक सै, फिर पाछे मेरे धोरै फोन करके न्यू कही ना, मेरे पै काम नहीं संभलता राजा, एक हफ्ता तै पहला आऊं नहीं गी। मेरे लेखा सै तू महीना में आइए, मैं नहीं तेरे धोरै फोन भी करूं, तू पहुंच गई कि ना पहुंच गई। न्यू पैंडा ना छोड़ूं, सारी जिंदगी तेरी छाती पर दाल तो दलूं ए गी मैं। फिर कोई बात कोनी, देख वा बस लिकड़ जाएगी। जाऊं हूँ। आ जाओ, ले काढ के राजी सै। मैं तो किते नहीं काढ के राजी। ठीक सै जा, होया मेरा भी पैंडा छूटेगा। लोगां का कति डासरा डग रह्या सै। दूसरे का धन तो न्यू सोचैं सैं, फ्री का सै। न्यू कोनी बेरा, पशु पालन खातिर तले बिछणा पड़े है, जब जाके पशु तैयार हो है। दिमाग खराब कर दिया। बाबू, एक बात कहूं के, थम बड्डे सो, इब भी यो जमा तोयल दी सै ना म्हैस, इब इस तै ऊपर कोन चढ़े हो, क्या खातर जाए देने लाई हो? अरे रहण दे, तेरा 500 रुपया नुकसान कराना था, करवा दिया। या म्हैस तू इसके घरां लेण जाइए, 1 रुपया भी कोन तोड़े, पक्का खानाबदोश है। बाबू, इसका बेचारा का हेला ए यू सै, जे यो इस्से गेल यारी करके बैठ जाएगा, तो कमावेगा के अर के खावेगा? या बात तो बेटा इसने भी देखनी चाहिए, हमने भी तो म्हैस पे कितना खेचड़ा कर रखा सै। कोई बात कोन बाबू, अपना जो रला था अर अपना जो धन सै ना, उसके रुपये मिल गए। इस तै फालतू कोन जांदी या 100 रुपये महंगी भी। ठीक सै, चुचकार ले अपनी, मैं म्हैस खुलवा के गाड़ी में चढ़वाऊँ हूँ। चढ़वा दे। मैं भी क्या करूँगा, इसकी माँ तो पकड़ा आया हूँ। सीळा पाणी पड़्या सै जमा, सिर और दुखण लाग ज्या सै। के कर रही है भागवान? भांडे मांजूं सूं और के करूं थी मैं? तो पाणी तो ताता कर रही होगी, फिर खर राखेगी। ठंडा ही पड़्या सै, कितनी देर ताता करूं, 20 बै मांजणे पड़े चा पाणी के। कोई ना, ले, पीसे धर दिए, छोरे ने दिए हैं, लेणी है दूसरी। तू क्यों तंग होवै माँ? मैं धर दूंगी इनने तो। धरूं तो मैं भी थी, फिर छोटा बड्डे की कोई कदर ही कोन्या। तू कदर करनी सिखाओगी के? रोटी खाईड़ी तो तेरे याद कोनी है, ये धर के भूल जेगी। किते ना भूलूं, इब ताईं मैं धरदी आई ही सारी चीज, अर छोरयां ने सारी चौधर हाथ में न्यूए दे रखी थी म्हारे। अर कोई ना बड्डे सै, फिर थमने तो न्यू शर्म ए ना आंदी छोटे बड्डे की। उनने तो अक्कल कोनी, वे किसे काम के कोनी, तो हमने यो काम करना ही कोनी पड़े। आए बेटी, बेशर्मी की भी हद होंदी होगी। कह के मांग लेंदी। के बात है? हमने के छाती पर धर के ले जाने हैं? उघाड़े हांडां के हम, हैं? आए बेटी, क्यूकर बोलण लाग रही सै? सही बोलण लाग रही हूँ। कहो तो न्यूए हो, शर्म आणी चाहिए, शर्म आणी चाहिए, के बात है? अर के देख, कहण लाग रे, मांग लेंदी, के बात है, मंगते बणांगे? म्हारी घर में कोई इज्जत कोनी। ना, ये ऐसे घर के टाटा बिड़ला, इन्हें के हाथ में रहोगा सारा सौदा। बतेरे दिन चाल ली चौधर, इब ना चाले। उनने तो अक्कल है कोनी, भी जो घर ने आ रही है उनकी पूछताछ कर ल्यां, बूढ़ा ढांडा ने चौधर दे राखी है। चंपा, अपनी पूछ ए क्यां ना होण देंगे? बारणे में बड़े तो या बुड्ढा आगे धरया पावे, भीतर बड़े तो या बुड्ढी बैठी पावे। चौधर तो घर में इनकी ए चालेंगी। किमे दो आन्या की लेई देई करणी हो तो वा पहला इनने पूछो, भीतर तो अगले ने बड़न ए कोन देइए। सही कहवे तू। ए बेटी, थारा हम दोनों इतने रड़का हां ना, एक एक भगोरा स्प्रे प्या दो हमने, थारे भी चैन पड़ जाएगी। हमें क्यां ने प्या द्यां, मरदे मरो हो, आप लिकड़ जाओगे टाइम सिर। आ, किते रांद कोनी कटदी इनकी, मर जा नी तो शांति हो जाए इस घर में। फुटकर में शाम सवेरे थारा मुंह माथा देखना पड़े। अर के रुपया की बात है, इनमें तो 1 रुपया भी कम हो गया नी, वे हमने पूछेंगे, जवाब हमने देना पड़े। तेरा के है, तू तो छोरियां का धका देगी। मेरे तो ब्याह राखी है, अक इसा के कर राख्या है। बेटे बहुआं कानी देखदी कोनी, बेटी जमाइयां का भोभा भरण में लाग रही है। ए, कितना के दे दिया उस ताईं, न्यू बता दे। साल भर हो गया छोरी ना आई है, एक दो दिन आवे बेचारी, उस दिन भी थारा रोना पड़्या रह सै। हाँ, बेटी ने धर ले तू सिर पे, बहुआं का मार के लात काढ दे घर ते। मैं तो किसे ने ना काढूं। न्यू कह्या करे, ब्याह पाछे नी छोरी ने सासरा संभालना चाहिए, फिर ना तू कोनी बसण देगी राजी उसने। कल ने कोई बात होगी ने, तो नू ना कहियो, अक छोरी घर आके बैठगी। जिस घर में माँ राय देगी ने, वो घर उजड़ा उजड़ेगा। अर बुढ़ले, टाइम रहंदे संभाल ले इसने, नी कदे वा बेटी जमाई सुधा आड़े धरी पावे। आजा, बैठ जा, जाके बैठक में। आजा छाती पर मुंह उठा के। देख ले भागवान, किसा टाइम आ गया। आपां तो न्यू सोचां, आड़े ते भी जोड़ लिया, आड़े ते भी बचा लिया। अरे ये देख, तो के छोरी करां? के लेके जा सै मेरी, हैं? सुसरे एक तिक ना से में आवे सै, हैं? कोई बात नहीं, ना चिंता करो। अर उन छोरयां ने नाट जाया कर, न्यू कह भाई, थारी बहू आल दे दो रुपया, हमने जरूरत कोन्या चौधर की। जाओ। माए जाम बिठा रख्या सै, ऊपर जगह का सौदा। अरे भाई, राम राम। आइए। हाँ, ठीक सै? मैं तो ठीक सूं बेबे। अरे भाई, साइकिलां का तो जमाना गया, तू कित ठाए ठाए हांडे नै? बेबे, मन्ने थोड़ी चलानी है। बाबू नू कह था बेबे, पहला अपना साइकिल तो होया ही करदी। हाँ। मतलब रोटी पाणी खा के ना, दिन में 1-2 किलोमीटर साइकिल चलाया आंदा, तो थोड़ा फर्क आगात हो जांदा। इब बोला गैस ही बन जा है, तो बोला कोई साइकिल आ जा ना बेटा, ठीक हो जा, नहीं तो बोला मैं तो पिलसन आओगी ना, जब नई ले आऊंगा। सुनील होर के खड़ी थी कूण में, उन थी कबाड़ में तुलवानी थी। सही कहे भाई, नू है बुढ़ापा में बाबू के थोड़े मोटे गोड्डे चालते रहेंगे। और के बे, अरे एक बात और सुन, इब खेत में जाऊँ ना, मोटरसाइकिल लेके जाना पड़ा है, गद्दड़ दिन थी करवाएगी ठीक, मैं भी खेत में सिर चला जाया करूँगा, क्या दिक्कत है? या तो बात ठीक सै। अरे भाई, तन्ने तो नू भी ना दिखता, तेरी बाहण इतनी दूर तै आई है, बैग लुआ ल्यूं। ओहो, भूल लागी बेबे। इसी भूल लग गया करे। ये कोई बात नहीं, ले आई पकड़ा दे मने। इब तो घरे आ गया, इब तो फॉर्मेलिटी पूरी क्यों करे है? चल तो कोई बात नहीं, पाछे जराने की कपड़ा मारांगे। ओहो, देख, तेरी भाभी तेरी ये बाट में खड़ी है। चल फिर मिल लेंगे। भाभी राम राम। राम राम। क्यों बोझ मर रही है? इतना बोझ तो तेरे में कोनी, मने दे दे झोला। देख ले भाई, तेरे तो ठीक मेरी भाभी है। और के, जब तामने मिलेगी थी तो झोला तो चक ले आ रहा, तामने बेरा है, या तो हवा में उड़ जाए, इतना ही बोझ रह रहा है इसमें। घणी बोली ना मारे, कड़िया नहीं बकमल तू भी। क्यों? साइकिल ले रहा था मैं तो। फिर और भी अच्छी बात थी, साइकिल पर धर लियो यार बैग। अच्छा न्यू बता, और घर परिवार में राजी है सारे? सारे जमा राजी सैं। एक साल हो गया था मन्ने घर आए, सोचा इब की बार हो आऊं। ननद जी, 2 महीना में आ जाया कर, हम के नाटां तने, थाए कोनी आंदी। भाभी, के करूं, उड़े कितना काम हो जाए, सासू तो मेरे है कोन्या, डांगर ढोर का भी है, कोई ना संभालता उड़े, सारा मन्ने संभालना पड़े है। कोई बात नहीं, कै एक डांगर ले रहे हो इसे? डांगर तो दो है भाभी, अर नू भी ना बेरा, टेंशन तो मेरे भी हो रही है, कोई संभालेगा कि नहीं संभालेगा। तू टेंशन ना कराई, बुरा आगी नी, मन लगा के रह दो चार दिन। आए, तू नरे पूर घाल रही, कि खाण पीण को लेके? ए पागल, छोरियां का खावेगा के? अबे रांधण केले काले तो लियांदी, इतने दिना में आई है। भाई, रुपया तन्ने दे दूंगी, तू ले आइए। हाँ। पकड़ ले इसने। देखण ला रहा पुराने, शर्म तो आंदी कोनी होगी। आजा, चल चाय बनाऊंगी, चाय बनाऊं थी मैं तो। बता बेबे, इबे तो पहला ही छुका बंदड़ी का इतनी जबान लाग गई, आगे के न्याल करेगी भैया? ढूंढ बसाण के लक्षण कोनी बेबे ये। तो ब्याह ने दिन ए क्या होए हैं, हद होगी भाई, खैंच के ले ले। ए, ठीक सै सुनीता, एक बार तो जीजा आ गया बेबे। ना, ना, जीजा के आग लाणी है, बतला ले। के हो गया, क्यां तै गरम हो रहे हो? एक बात तो सै, यो दिमाग रोटियां तला दब लिया, दब लिया ने। के बात होगी, किमे बात तो बता दो, तुम दोनों ताते तावड़े हो रहे हो। मन्ने तेरे ती काल नू कही थी, अक सवेर ने मन्ने लिकड़ना है, अर जो मेरी वा नई पैंट बुरशट है उसने धो की अर प्रेस करके बैग में घाल दिए। करया तन्ने यो काम? इबकल तो आप नू कहो थे, आऊंगा जिद हफ्ता 10 दिन डट के जाऊंगा। इब सांझे आए थे, सवेरे फिर तैयार हो लिए। अरे तो बावली, मीटिंग सै हमारी आज, और उस मीटिंग में है ना, शेड्यूल बनेगा। अक भाई 10 दिन का रेस्ट मिल्या करेगा, 20 से दिन काम करना है। बेरा नहीं हो थारा सटूल मिलेगा इतना। एक तो तू बोलना ही सीख ले, सटूल कोनी होंदा, शेड्यूल हो है। हाँ, वो है। और मेरी बात सुन, बेड की उरली दराज है ना, हाँ। उसमें 10,000 रुपये धर रखे हैं। ठीक सै। और रुपये लेके छोरी ने गल्ला ले जाइए, कदे तेरी पेटी में तो बांध के संग पुराने पतीरे और भेज दे छोरी नुए। जोर से सूट पै आंगली टेक के वो दुआ दिए। मैं क्यों कोन दुआऊंगी? पीसे देणिये थम रहे, मन्ने तो दुआ दुआ के ल्याणे हैं, हैं? अर क्यां तै कोन दुआऊं? बता, साल में ईब आई है छोरी, मेरी भी तो ननद सै, अर इकलौती है। ऐसा है, वो बटे उड़ा टकर रहा है, नहीं तो क्या ना अगली ने बता, साल साल भर में तो छोरी आवे है। अरे इब्बी भी उसने रित्ती पाती भेज दें किमे ना करांगे, फिर के फायदा होया अपना? देख, अपना तो जितना बल मापो उतना कराएंगे। आड़े तै ले जेगी तो टाबर पहर लेगी, नहीं उसने कौन देगा? और बात रहेगी बटेऊ की, वाह बस, इसका तो कर्म ही ना लिकड़्या। जिसे तो क्या करना है, माँ बाप ने बेटी दूबर ना होती, जब अगले भले मिल जा ने तो माँ बाप का जीवन सफल हो जा। बात तो सही कहो है। कोई ना, छोड़, इब आपां के किस्मत का आगे अड़ सकां हां। हाँ, या तो बात सच्ची सै। चलो फिर। और तैयारी कर दी सारी? सारी कर रखी, कपड़े प्रेस भी कर दिए थे मैंने। मन्ने नू भी कही थी, मखा 2 किलो घी भी चाहिएगा मन्ने। माँ पे मंगवा दिया था 2 किलो घी तो थारे खातर, वो ले जियो, मैं और मंगा लूंगी घर खातर। एक बात तो सै, बावळ्यां में तो कोई कसर कोनी। अरे घर ना म्हैस रही दो दो तीन तीन है, तम ही पड़ोसियां का तो मोल घी ल्याओ, घरां ही बिलो लिया करो ना। आपां ने दो म्हैस ली, एक भी कर्म की कोनी। 5 किलो दूध में इतनी टिंडी लिकड़ै है, उसमें के बणैगा? कम तै कम डेयरी में दे द्यां, हाँ, 65 रुपये किलो दूध जा है, हैं? और नहीं तो खल चूरी तो आ जे है। मैं बताऊं, बेचण के चक्कर में है ना, इन हाड्डां का जोड़ा ठुआ ल्योगे, बुढ़ापा में हाल जाएगी घेटी। वो तो मन्नै बेरा है, पर करां के, लिकड़दा तो कोन्या किमे। अरे तो फिर वो रे यार प्रदीप है, उसनै कह दियो रे, एक भैंस और बांध दे घी आली। के कह दे, ये दो है, सोचां हां या ब्याह जेगी, पाछै बेच बाच द्यांगे और अरे तो एक नै, या बाखड़ हो रही है, इसनै बेच दियो, दूसरी बांध लियो, धक्का था किमे? ये वार कोनी होंदी थमनै। ठीक सारे घर की पोटली खोल के बैठ गई। तेरे भी तोड़ हो रही है, कोई ऐसी का टापा हा टपाऊं। हाँ बे, हाँ। मैं तो चाहूँ हूँ, ना जाओ इब्बे। रायण दे, बेरा मन्नै जिसी चाहन आली, ऊपर आगी तो बैठी है, नू कोनी 2 मिनट बतला ले रे। ओहो, हिस्से की कमी रह रही थी बटेऊणी की। आए, ए मामा लणी, खड़ी होइए। छोड़, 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 छोड़। क्या हो गया भाभी? खड़ी हो, खड़ी हो। किसनै लेके भाजेगी आड़ै? भाभी, फिर मारो क्यां तै? हमनै तो पीर में कदे नहीं ये सांग करे, हैं? आज भी कदे पीर में जावां हां तो नू शर्म आवै के बिंदी ला के कोन जावां, भाई देखेगा तो के कहेगा, हैं? तन्नै बड़े आड़ै लालोट करने आवै है, हैं? कती शर्म उतर गई के बेले आज? कौन सा आशिक बना रख्या है? कौन सा यार बाट देखै है? ना भाभी, ये इल्जाम तो मेरे पे ना लगावे। इल्जाम ना लगाऊं, हैं? पीर में करके लालोट, ला के नै बिंदा, पहर के ये बड़े बड़े झुमके, नू कह्या करै। अरे भाई, यही कड़ै शर्म राखी, तन्नै तो बाप की ए ना राखी, हैं? हाय भाभी, मेरा तो ब्याह हो रहा है, सुहागण हूँ मैं, तो कर सकूँ ये काम सारे। फिर ये लालोट करे बिना के किसे नै बेरा कोन पटै अक तू सुहागण भागण है? आड़ै तै ब्याह कै घाली होगी, आधा गाम कट्ठा हो रहा था। ईब किसनै बतावेगी अक मैं सुहागण भागण हूँ? अरे यो इतना महंगा महंगा सामान खराब कर दिया बेलखणी, कदे सपने में भी यूज करया है के? या बाहर किस तरियां आगी? या ले आई देवी जी। हाय, किसनै पूछा था? किसनै पूछा था? भाभी, के बात होगी? उड़ै धरी थी। दो और काढ इसकै। हरामखोर किते की। बेशरम हो रही है। या तो मैं को इसनै तो जीता मार दे। ढक्कन हो गया। क्यां तै मारण लाग रही हो छोरी कै? ओहो, तेरी बेटी के लक्षण ठीक कोनी, संभाल ले इसनै, या पीर में नै काला मुंह करवावेगी। थारी भतेरी सुन ली है मन्नै, इस जबान नै लगाम दे ले, ना अच्छी नहीं रहेगी। ये अच्छी बात तो नहीं, तेरे खाते कोन रहेगी, कड़ै बोलण लाग रही है इतनी। के अच्छी ना रहोगी, हैं? तमीज ले ले बोलण की। अच्छा, तू सिखाओगी मन्नै तमीज? तेरी भी घणी जबान निकल रही है, भतेरे दिन सुन ली तेरी मन्नै। भाभी, मेरी माँ गेल क्यों हाथापाई करण लाग रहे हो? ये तेरे गेल कर लिया, हैं? अरे एक बात बताओ, लगाण की जरूरत नहीं है। छोरी नै जीता मारूंगी, रोक लेगी, हैं? भाभी, जग्गे कर दिया मैंने, जो मेरे और क्या करोगे तुम? हैं? अभी जली पड़ गई है। छाती में छड़ा हो रहा है तीनुआं का, मरते भी कोनी, कटदी भी कोनी थारी रांद। दो थोड़े थे के, तीसरी और आ बैठी उरै। या किते नड़ा पिटा घाल के बैठे है। ओ, ईब लागू रै, तिरपाल घाल के कोनी बैठी, पिड्डे पे बैठी थी। आए, क्यों कलेश कर रही हो ये? ले, हैं? इसने अरे चुबारे पे चढ़ चढ़ लोग सुणन लाग रहे सैं। फिर? जबान निचली राख ले बेबे। या चीज थम भी देखो। चुबारा पे चढ़ चढ़ कर दुनिया सुणन लाग रही है। ठीक है? बेशरम हो रे। अरे तो, भाभी, तो शर्म कर ल्यो किमे। के कर लिया? लोग बाग के कहेंगे, क्यूकर बोलण लाग रही अपने सुसरे के आगे? म्हारे घर की बातां में ना बीच में बोलण की जरूरत कोनी। ये ना नाड़ ऐसी तोड़ूंगी, जुकर कसाई है ना मुर्गे की तोड़या करै। भाभी, मन्नै बेरा थारे लक्षणां का, जै तै 1 साल में आई हूँ मैं, अर मैं तो मेरे माँ बाप खातर आई हूँ, थारे तै मिलण का मन्नै शौक भी कोनी। जै तन्नै मिलण का शौक नहीं है नी, तो चलती बण, उरै रहण का कोई मतलब कोनी तेरा। एक काम करै नै, ना रहोगा बास, ना बजेगी बांसुरी। तन्नै तेरे माँ बाप तै मिलण का शौक है ना, एक काम कर, इन दोनों टुम्मां नै तेरे गेल ले जा। हाँ, हाँ, यो तो हमने भी जरूरत कोनी। भाभी, चल। इस घर में थम थम कोन्या, मेरे भाई और भी हैं। फिर भाई और तो म्हारे गेल रहवेंगे। मेरी बात सुन ल्यो, इब्बे तो मन्नै जमीन जायदाद थारे नाम कोन करा राखी सै, मेरी बेटी नै नू कोन काढ सकते तम, हक सै इसका इस घर में। अच्छा, इब एक मिलेगा? रुक जा चंपा, भतेरा बोल लिया तू। अरे इब तेरा आगे खातर जाब्ता मैं बांधूंगी। सही कहण लाग रही है बेबे, इनका छापा मेटणा ही पड़ेगा। बाट क्यां की है? भाभी, मेरे भाइयां नै बेरा पाट ग्या नै, मन्नै काट के धाप देगा। जबान भी काढ दी नै, तो नू सोच लियो, थोबड़े में जीभ नहीं रहोगी दोनों तीनों की। माँ, बेरा होगा। भाइयां नै बेरा, जब तो अपने गेल इतनी बात हो रही है। तू बताओगी और? आगे हो ल्यो। भाई नै बताओगी के? ना बेटा। है इतनी हिम्मत तेरी? भाभी। इसनै नै समझा लिए, जब जबान भी काढ दी नै, तो ठीक कोन रहोगी। लिकड़ो आड़ै तै। चल। परमात्मा। चलो। तू चाल लिया करे। तो शर्म कर लियो। चल, चल। अर जब मुड़ कै नै इस देळी पे पाँ भी टेक दिया, तो ठीक कोनी रहोगी, बेरा है ना? चल। भाभी, मेरी माँ ने छोड़ दे, भाभी। तू जा ने, बिघन की जड़ तो तू है नाश करणी। ए बेटी, एक एक रुपया जोड़। भाभी, आ। एक बात बताऊं, थारे है ना राह न्यारे न्यारे हैं। एक नू ना खड़ी। माँ। या बात नहीं, जब मुंह तै काढ दी, थारा बेटा ना मेरा पट गया नहीं। जब फोन करते हैं, जबान खोल ली, ठीक हो रहो। चल। रहण दे, वो तेरा हो रहा बर्त मिला, ना रोवा। चल, ठा ले झोला। गेर मैं धर दिया। चलो। बेटा, चिंता ना करे। तू जा। म्हारा कोई मरना रे, आड़े रहो, म्हारा बारणा ना रो। चलो, आड़े तै। उरे तमाशा ना करो। लोग देखे, चक ले इसने। चल ले। गेर मोह ले, चलो। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आर्या कोई जार्या, कोई योगी कोई भोगी बन अपना कर्म निभार्या। तमन्ना, तू तो 10 दिन खातर गई थी, हाँ तो दो ही दिन होए हैं, इसी तोली कुकर, के बात होगी? गई तो 10 दिन खातर ही थी, फिर उड़े तो पाड़ तुआड़े हो रहे हैं बढ़िया आले। पाड़ तुआड़े हो रहे हैं? फिर किमें बात भी होगी, फोन कर देंदी। के फोन कर दूं? मेरे भाभी ने धक्के मार के घर तै काढ दिए। अच्छा, फिर प्रदीप नहीं था उड़े? भाइयां ने तो कोई सिर ना बेरा, और कुण बताण दे था भाइयां ते? तू मेरी तो छोड़, मैं तो अपने घर आ गई। मेरी माँ बाबू क्यूकर जीवेंगे? उन्हें तो सुख तै दो रोटी भी कोना हमारे घरां। अरे फिर के बात होगी, अपना घर आ ल्यान्दी। खूब कही है मैंने, माँ बाबू आने तैयार कोना। कोई बात कोनी, अगर तू कहो ना तो वहाँ आराम तै आप आ जाऊँ। अरे तने एक बात का बेरा है के, बड़ा बूढ़ा घर में बहुत बढ़िया हुआ है। अरे तने तो बेरा है, अपने तो माँ बाबू भी कोनी, आपां ने माँ बाबू का प्यार मिल जा रे, उनने अपने टेम पर दो रोटी खाण ने मिल जा, और किमे कोन चाहंदा बड्डे बूढ़ा आदमी ने, सिर्फ एक मीठा बोल, प्यार तै बोल ले, इज्जत होवे, उड़े जी लाग्या रे बड्डा बूढ़ा आदमी का। श्याणा, ये बात तो उनका दिल धोरे भी कोन्या, इस तरह धक्के मारे हैं, कोई दुश्मनां के भी ना मारे। कोई बात कोनी, जब उनने इसी करी है ना, कोई बात कोनी, उनकी करणी उन आगे, छोड़ उनने। अर मैं तेरे ते एक बात कहूँ, आज पाछे उनका नाम ना ले दिए, ना उड़े जाणा, ना उड़े आणा, बस उनका नाम काट दे। आपां अपने घर में जीवांगे और अपने घर में मरांगे। ठीक है श्याणा, मेरा मतलब भी के रह गया उनके घर जाने का। चल ठीक है, आ जा ले, बैग धर दे। अपने ते तो ये बेजुबान भी खुश है, कम ते कम इनने बेघर होण का तो डर कोन्या। अर आपां इंसान होंदे हांसदे भी दो पायां ने जगह कोन्या, काम करां। अर अपनी तो छोड़, छोरी की देख कितनी बेइज्जती करी है, धक्के मार के घर ते बाहर काढ दी। जब अपना होंदी हांसदी उसने दो पायां ने पीहर में जगह कोन्या, तो मरया पाछे तो कड़े आण देते उसने। ना रोवे स्याणी। अरे मन्ने सारी जिंदगी काले हाड़ करके ये ढूंढ बनाया। अरे ये काल की आई ओड़ जागती, अरे इन्ने हमें घर ते काढ दिए। आज आ जाण दे टिंगर ने, सारी बात करूंगी मैं। नू के पार पड़ा है। मेरी बात सुन ले स्याणी, बालकां के बाप नहीं काढ देगी, नी मरा मरा मुंह देखेगी। अपने तो किरा कह दिन के सांस से बालकां के बस लेंदे करे। आज मन्ने यकीन हो गया, थामे तो अच्छे माँ बाप बन गए, लेकिन हमें अच्छी औलाद नहीं बन पाए बाबू। ना बेटा, इसी कोई बात कोनी, वो हरख सा आ गया था हमने तो। अच्छा बाबू, इन कानां ने सुना है, अर थारे एक एक दुख अर एक एक लफ्ज पूरे लग गए हैं बाबू जाके। अर जे या बात थाम मेरे ती पहला बता दे और ना, तो थामा ने इतना रोणा कोनी पड़ा रे। अरे मेरी भाण एक साल में आई अर उसके नू धक्के लगे। बाबू, घणा बुरा करया थामा ने। थामे जित तो सोचदे या कहाणी कि थारी औलाद थारे कहे में ना होंदी। थामा नू कहा ना बेटा, सूली पे चढ़ जाओ, तो थारा बेटा ने नू कोनी कहा। क्यों बाबू, गदड़ देणी जाण ने तैयार है, लेकिन फिर भी यो व्यवहार है। किस पर विश्वास करूं बाबू, किस पर नहीं? हम थारा ढूंढ को उजाड़ना चाहवा थे बेटा। बाबू, मन्ने इसा ढूंढ की जरूरत कोनी ना बाबू। मैं इसा घर में रहना ही कोनी चाहता। ना बेटा, नू कोन कहा करें। अर रही तेरी बेबे की बात, वो भी आधी ते आधी घर बार की कर दी, कोई बात नहीं, वा कोनी आओगी, थारा घर सुथरा बसा लो, हम भी अड़े रह लेंगे, कोई बात ना, भूखे तिसाए जिसे भी सा। दो रोटी खावा बेटा, आधी सुक्की खा ले, जिसी बार पकाई जाए काची पाकी। घर बाबू बेरा के हो, जिसमें सारे सदस्य का एक संगम हो, सारयां का एक बोल हो, सारे एक हिसाब तै चलदे हो, छोटा बड्डे की इज्जत और मान सम्मान करदे हो, लेकिन इस घर में वो है कोनी। तो बाबू, इस घर में तेरा बेटा कोन्या रहवै। आज के बाद में मेरे कदे भी थामा ने दर्शन नहीं होंगे बाबू। ठीक सै। प्रदीप, ना बेटा, देख, तू कित्ते ना जाइए। क्यों? तेरे बिना, प्रदीप बिना म्हारा सै भी के। अर जे हमें हां थारे धोरै, तो के है थारे धोरै, नू बता दे ने। उनकी इतनी हिम्मत रहे। अरे म्हारे घर ने बनाण आले, हमने पालण आले, वे तो घर तै बाहर है अर वे घर तै भीतर है। के है उनका? बेटा देख, माँ, तो नू ए डरां हां, एक काम कर ले। तेरा ढूंढ ना उजड़ जा। आज ढूंढ उजड़ेगा। अरे बेटा। प्रदीप, बेटा, हम आड़े पड़े रहेंगे, कड़े ले जा घणी चाले सै। बाबू, तेरा के ब्लेम ला देगी मैं? तू एक बार मेरे कहे तै ना, मेरे कहे तै एक बार उनके स्यामी चाल पड़े, उसके पाछे जो होगा ना, वो देखी जाएगी। ममता ए, ए बेबे, ले इसमें चून बूंद ले, इतना कढ़ाइयां धो दूंगी मैं। हाँ, वो बढना रगड़ के ना मांज दे, अपना ही तो तीन जणा का बनाना है। फिर इसे में बना लेनी। तो सर जेगा इसमें तो भतेरा। हाँ, बने तो तीनां ए का गा, लेकिन इस बने होड़े ने खाण आले उन तीनां में तो दो तो हम ही कोनी। ये दो मेरे माँ बाप सैं, जिसने इस घर की नींव धरी थी अर म्हारे तक जन्म दिया था। थमने के सोच्या, थारा ये गुंडा राज इस ढूंढ में नुए चलता रहेगा, किसे ने बेरा कोन लगेगा? के करण लाग रहे हो? क्यों मारो मेरे? मारे क्यां तै है? चुप। तेरे तै बाद में बात करूंगा मैं, पहला इससे तो निपट ल्यूं। बता। के बताऊं? ये मेरे माँ बाप दर दर की ठोकर खावैं अर आंख्यां में तै भरल भरल आंसू गिरण लाग रे। पेट तै भूखे, लाचार, मजबूर, के सोचें बेचारे कि यो ढूंढ म्हारे बेट्यां का बस्या बसाया रह जा। अर थमने के करी इनकी गेल्यां? पर हमने के कर दिया? खुद ही गए थे इस घर तै ये, हमने थोड़ी काढे है ये। नू बोले, हम घेर में रह ल्यांगे, हमने तो घणी कही थी ना जाओ। अच्छा, ये भी झूठ बोला है, अपनी मर्जी तै गए थे ये। अरे कौन अपना घर ना छोड़ के राजी होया करे? अरे भूंडी शक्ल की। फिर इनका के काम हो रहा है? तेरा क्या काम हो रहा है? तेरा क्या काम हो रहा है? तेरा क्या काम हो रहा है? हाँ? चुप हो जा, तेरे कारण तो मेरा ये भी मेरी माँ के मारण चाले तू। घटिया खानदान थारा। मेरा खानदान ने किमे नहीं कह देगा। गिट्टी बोल दूंगा, जान तै मार दूंगा, कभी परेशान मत होइए। मारे क्यों है? हाँ। अरे रहण दे, म्हारे कारण क्यों कलेश कर रहा है घर में? रहण दे, हम उड़े चले जावांगे बेटा। कित्ते जाण की जरूरत कोन्या है। भतेरे दिन तमने धक्के खा लिए, लोगां का बारणा तै जाके भतेरे रो लिए। इब थम इस घर में रहोगे और या इस घर तै बाहर जागी। के कहण ला रहे हैं? मैं कहण ला रहा हूँ। मैं घर तै बाहर क्यों जाऊंगी? अपने बोरिए बिस्तर बांध ले। मैं बुढ़ापे में अपने माँ बाप की सेवा करना चाहूँ हूँ। मैं तेरी जान लेके न जेल में अपनी चाकी पीस के न अपनी उम्र कोन गुजारना चाहता। क्यों, मन्ने क्यों मारोगे? मैंने ऐसा क्या कर दिया? ये बात, के कोन करया तने? हैं? तेरे माँ बाप के लिए इस तरह बनदी, तो तेरे दिल पे क्या गुजरती? तू चली जा, मैं तेरे ती भी सही सही कहण ला रहा हूँ। ना जाना, गलती होगी। गलती की कोई माफी कोनी, तेरा बैग ले जा। बैग ले। हाँ, तो तेरा लोग का गैल बात करनी हो, उसका धोरा जाना तो कर ले बात, और नहीं तो अपना घर नै चली जा। इस घर में थारी शक्ल देख के राजी नहीं हूँ मैं। मेरी बात सुन, तेरी लुगाई ब्याही आ री होगी, समझ गया? मेरा कोनी ब्याह रख्या तू, जो मैं सुनूंगी तेरी। इस ढूंढ में मेरा हक सै, ठीक सै? तुम्हारा भी हक सै। घणी स्याणी ना बणै, नी एक थप्पड़ मार बत्ती लिकड़ के पड़े तेरी। मेरा हाथ लगाण की गलती ना कर दिए, नी दिन मैं तारे ऐसे दिखाऊंगी। गेल्यां ये तेरे माँ बाप कदे नू कहैं अक बुढ़ापा में के करी। कोई बात कोनी है, खतराणी बालक कोनी हमें, डर डर के कै दिन जीवांगे। माँ, गलती होगी, माफ कर दे, दोबारा इसी गलती कोनी करां। तू बैग क्यों लेके आई? माँ, तेरे पैर पकड़ूं, समझा नी उसने, किन्ने जाऊंगी मैं? बेबे, के नी, जिब तो तू पूरा साथ देवे थी, गेल इब कोनी बोलदी। पकड़, पकड़। प्रदीप, बेटा। पकड़ ले। हाँ। ठा हो बैग। कित जावांगे, कित जावांगे? के है? हैं? और लेगी? हैं? बताऊं के? दिए बाबू ये बांगड़ है। आ जा। बेटा, कर दिया ढूंढ का नाश है। यूं गाले गाले जाऊंगी, लोग तमाशा देखेंगे। बेटा, तन्ने मेरी जिंदगी का है ना, जीण का कोई वजूद नहीं छोड़ा। अच्छा बाबू, वो इस घर में थी ना, जिद बढ़िया जिंदगी जी रहा था तू। अरे कम तै कम ढूंढ तो बस रहा था, और माँ बाप के चाहवां, बस बालकां का ढूंढ बस्या रह जा, और किमे ना चाहिए था हमने तो। अरे बेटा, इब तो तेरी माँ के चाल है, हम घेर में दो टूक घाल लेंदे, सुख की बाल तो आ जांदी हमने। बाबू, बड़े बडेरां तै सुणोड़ी बात सै कि मंदिर में भगवान का आगे माथा टेकण का कोई फायदा कोनी। इतना म्हारे घर में रहण आले म्हारे माँ बाप खुश नहीं होंगे, उन हमें दो टेम की रोटी नहीं खुआ सकांगे, उनकी सेवा पाणी नहीं कर सकांगे। अर वो इस ढूंढ में था बाबू, म्हारे जिंदे जागते, अर थम नू दर दर की ठोकर खाओ, इनके ताने सुणो। यो किम्मे घर नहीं था बाबू, इसका अंत होणा ही जरूरी था। अगर ये सुधरेंगी तो बाबू दोबारा तो आ जाएंगे इस घर में, और नहीं तो आपां तो इस घर में इनती देख के राजी कोन्या बाबू। माँ, कोई बात कोनी है, अपनी जिंदगी का ये एक बुरा सपना था और इसी ने भूल जाओ।